ऐसे। प्लीज। ये फिल्म बहुत अच्छा है, प्लीज आप लोग देखने आए। हाँ। कोन हीरो ल देखे बर आए हस? सब। सब झन ला। दाई, कैसे लगिस फिल्म हा? फिल्म तो बहुत अच्छा है। हाँ। रोमांटिक भी है, हंसी मजाक सब चीज है, मतलब। कॉमेडी, हंसी मजाक है कि सब है, हाँ। रोना उना? नहीं, रोना तो नहीं है। कैसे लगिस भैया फिल्म? बढ़िया लगिस हे, जान लेबे का पिक्चर मस्त लगिस हे। हाँ। का दिल में हे मोरे जान लेबे का, अंतस के मया। एकदम पिक्चर मजा आगे, बढ़िया देखे हैं। हाँ। जान ले दी सही में। मजा आइस त पिक्चर में? हाँ, बहुत मजा आइस। काखर एक्टिंग अच्छा लगिस हे? हमारा मान कुरैशी। कैसे लगिस फिल्म? मोला तो अच्छा लगिस हे भाई। अच्छा। सभी गाना अच्छा लगिस हे, सबसे बेहतरीन। काखर एक्टिंग अच्छा लगिस? सभी जन के एक्टिंग अच्छा लगिस हे। हीरोइन मैम हा, काजल मैम हा, तो जय जोहार मैम। छत्तीसगढ़ के हिसाब से बहुत ज्यादा लग के हो ये माँ? ये 2 करोड़ की फिल्म है। अरे दादा। हे लुकु लुकु, जय जोहार, जय छत्तीसगढ़ दोस्तों। तो आज हमन आ रहे हैं राजधानी रायपुर के श्याम टॉकीज। तो आज जबरदस्त फिल्म लगे संगवारी हो, बहुत दिन बाद बारिश ह बंद होइस त धमाकेदार फिल्म एंट्री मार चुके हवय। जान लेबे का, आप मन देख सकत हो पोस्टर ला, अउ ताबड़तोड़ हीरो मन हवय संगवारी हो, हीरोइन मन हा। आज जबरदस्त माहौल अउ पब्लिक मन के रिव्यू जानबो संगवारी, सब झन फिल्म देख के निकलही त। तो बिल्कुल हमार ब्लॉग वीडियो में बने रही संगवारी हो। तो चलो आप मन ला अंदर लेके चलत हन। पिक्चर देख रे? हाँ। का पिक्चर देखे? जान लेबे का। काखर ला जान लेबे? पता नहीं, अब पिक्चर देखू तो आप मन ला पता चली। अच्छा, मजा आइस त पिक्चर में? हाँ, बहुत मजा आइस। काखर एक्टिंग अच्छा लगिस हे? हमारा मान कुरैशी। मान कुरैशी? अउ हीरोइन मन के नहीं लगिस हे? हीरोइन मन के गाना मस्त है। कौन सा गाना बढ़िया लगिस हे? वही वाला, का दिल में हे मोर जान लेबे का वाला। अच्छा, टाइटल सॉन्ग है। अच्छा, के नंबर देहू त फिल्म ला? फिल्म ला 10 में 9 नंबर। अच्छा, ठीक। कुछ दीदी, कैसे लगिस हे? अच्छा लगिस हे भैया, बहुत बढ़िया। असकट नहीं लगिस हे? हाँ, असकट नहीं, अउ देखती सही लागत रहिस। हाँ, पूरा फैमिली आए वैसे लगत हे। पूरा फैमिली आए। अच्छा, ठीक, ठीक। तो एती बर देख सकथो संगवारी हो, सब झन फिल्म देख के निकलत हे, जबरदस्त माहौल रहिस, ताबड़तोड़ एती क्रेज देख सकथो। श्याम के नजारा आप मन देखात हन, और एती देखो माहौल ला, और एती पार्किंग एरिया देख सकत हो, भीड़ मन ला जबरदस्त, बाइक मन पूरा जाम हो चुके हवय, हाउसफुल चलत हे, अइसे लगत फिल्म ह। एती बर संगवारी हो, कलाकार मन हे देख सकत हो, हीरोइन ए पास हे देख सकत हो, काजल सोनबेर। कैसे लगिस फिल्म? मोला तो अच्छा लगिस हे भाई। अच्छा। सभी गाना अच्छा लगिस हे, सबसे बेहतरीन। काखर एक्टिंग अच्छा लगिस? सभी जन के एक्टिंग अच्छा लगिस हे। हाँ, आप मन के फेवरेट हीरो कौन हरे एमा के? जो काला कपड़ा पहने है ना, वो। अच्छा, लक्षित। हाँ। अच्छा। वैसे सभी जन अच्छा है, बाकी मैं कौन जगह ज्यादा मजा आइस एला बताते हैं? कौन जगह ज्यादा? मोला तो लक्षित झांझी के फाइटिंग सीन अच्छा लगिस हे। अच्छा। हाँ, मन कुरैशी भी ठीक रहिस हे। हाँ। बढ़िया, अच्छा काम करे सभी जन। हाँ। अच्छा, असकट उसकट नहीं लगिस हे? असकट तो नहीं लगिस हे, लेकिन अभी जो सीन रहिस हे ना, अभी में थोड़ा कंफ्यूजन टाइप लगिस हे। अच्छा। हाँ, लास्ट हा कैसे रहिस लास्ट हा? हाँ, वही तो, दी एंड जब होइस हे ना, तो एकदम कंफ्यूजन टाइप के लगिस हे, सस्पेंस भी नहीं होइस हे कुछ। अच्छा। हाँ, जैसे रोना धोना होथे ना, वो सब कुछ नहीं होइस हे। सीधा खत्म ही हो गए। हाँ, खत्म हो गया। बाकी ठीक है, पिक्चर है, अच्छा है। अच्छा। एती बर देख सकते हो संगवारी हो, जबरदस्त माहौल बन चुके हवय। जान लेबे फिल्म देख के निकले, ताबड़तोड़ भीड़ ए पास देख सकत हो। और एती पोस्टर के नजारा आप मन देख सकत हो, सामने की जबरदस्त तरीका से पब्लिक मन से पूछ। कैसे लगिस भैया फिल्म? बढ़िया लगिस हे, जान लेबे का पिक्चर मस्त लगिस हे। हाँ। का दिल में हे मोरे जान लेबे का, अंतस के मया पहचान लेबे का। अच्छा, के नंबर देहू फिल्म ला? अरे 100 में 100। हाँ। 100 में 100। अकेला आ रहे कि फैमिली संग आ रहे? अकेला आ गए। ऐसे? हाँ, अकेला आ गए। हाँ। हाँ, आप मन बताओ भैया। जान लेबे गाना सबसे बेस्ट लगा, फिल्म के स्टोरी अच्छा है। अच्छा, कलाकार मन के एक्टिंग कैसे लगिस हे? मन कुरैशी की एक्टिंग सबसे अच्छा लगी। अच्छा, कैसे लगिस दीदी फिल्म? एकदम बढ़िया, मस्त रहिस एकदम पिक्चर, मजा आगे, बढ़िया देखे में। हाँ, का नाम है फिल्म के? जान लेबे का। ऐसे? जान ले दी सही में। अच्छा, के नंबर देहू फिल्म ला? 10 में 9 नंबर। हाँ। अच्छा, काखर एक्टिंग अच्छा लगिस आप मन ला? लक्षित झांझी, मन कुरैशी बेस्ट। और कॉमेडी उमेडी रहिस कि ये रोना वाला? थोड़ा बहुत रहिस हे, बट एक्शन ज्यादा रहिस हे, रोमांस सीन भी कम रहिस हे, एक्शन ज्यादा रहिस हे। हाँ। हाँ। कौन जगह ज्यादा मजा आइस ये फिल्म में आप मन ला? कौन जगह ज्यादा मजा आइस हे, जब दोनों भाई बहन के, दोनों भाई के जब मिलन होथे ना, वो जगह बहुत अच्छा लगथे। इमोशनल सीन रहिस ना, तो बहुत अच्छा लगिस। अच्छा, हाँ। ठीक है। दीदी, कैसे लगिस फिल्म? अभी फिल्म देखने आए हैं हम। कहाँ से आए तो फिल्म देखे बर? यहीं से आए हैं। पूरा फैमिली के साथ आए हो? अच्छा, ठीक है। बहुत अच्छा है, प्लीज, प्लीज। ये फिल्म बहुत अच्छा है, प्लीज आप लोग देखने आना। का नाम है फिल्म के? जान लेबे का। ऐसे? हाँ। कौन हीरो ल देखे बर आए हच? सब। सब झन ला? हाँ। मन कुरैशी ला? हाँ। हाँ, ठीक। एती बर देख सकते हो संगवारी हो, ट्रैफिक अतना जाम हो गए, पिक्चर चलत त। दाई, कैसे लगिस फिल्म हा? फिल्म तो बहुत अच्छा है। हाँ। रोमांटिक भी है, हंसी मजाक सब चीज है, मतलब। कॉमेडी, हंसी मजाक है कि सब है, हाँ। रोना उना? नहीं, रोना तो नहीं है, लेकिन डरा है, ठीक है। अच्छा, कौन हीरो ल देखे बर आ रहे हो? मन कुरैशी जी मिलिस हे। हाँ। लक्षित झांझी जी, हाँ। काजल सुनबेद, दीक्षा जायसवाल, सबसे मिले हैं। अच्छा। फोटो भी खिंचान हमन। हाँ। कहाँ ल देखे बर आ रहे हो फिल्म ला? हमन उरकुरा रहिथन। अच्छा। हाँ। पूरा फैमिली के साथ आए हो मन? हाँ। अच्छा। पूरा फैमिली, वो दीदी है, तीनों झन। अच्छा। आप मन बताओ दाई। शर्मा जा संगवारी हो दाई मन। आप मन बताओ। हाँ, मोला तो बहुत अच्छा लगिस हे बे। हाँ। काजल सुनबेद मोर भतीजी ने, अच्छा। मोर भतीजी ने कि तुम्हें पिक्चर देखे बर आए। कौन जगह ज्यादा मजा आइस हे फिल्म में? हाँ? कौन जगह ज्यादा मजा आइस हे, माने देखत हे त? मोला वो जो हवाई जहाज है ना, हेलीकॉप्टर, हाँ। एकदम से उड़ के आइस हे और नदी में भी जो ये मारिस, राउंड मारिस, ये बहुत अच्छा लगा। हिंदी पिक्चर कस नहीं लगिस हे? हाँ, लगिस हे ना। थोड़ा थोड़ा लगिस हे के? थोड़ा थोड़ा लगिस हे। अच्छा। लेकिन बहुत अच्छा है पिक्चर। हाँ। सबके जो रोल है, जो बहुत अच्छा है। फैमिली देखे लायक है कि नहीं? हाँ, देखे लायक। हाँ। संगवारी हो, हमन ला मिल गे जान लेबे फिल्म के कलाकार भैया। काजल के गाड़ी ले आए। तो जय जोहार भैया। जय जोहार, जम्मो झन आपके दर्शक ला प्रणाम करत हूँ। कैसे लगिस हे भाई आप लोग फिल्म? फिल्म तो मोर बढ़िया लगिस, लेकिन थोड़ा सा लेट हो गया भैया। अच्छा। अंते माने व्यस्त हो गए रहे। अंते तंते व्यस्त नहीं होना संगवारी हो। पहली बार बहुत बड़े बजट में बहुत अच्छे एक्शन और वीएफएक्स के साथ एक लो जल जंगल जमीन से जुड़ी हुई फिल्म है हमारा। और आप सब देखो, मया दुलार प्यार। पहली फिल्म कैसे लगा? और दूसरा है सर, मैं जान लेबे का से पहली ले सुन के मैं अच्छा, सबसे बड़े वाला में एंट्री मारे। तो एमा आप मन के का एक्टिंग देखे मिला सर? मैं मन भैया के दोस्त हूँ। अच्छा। ओला शुरू से लेके इन तक पसंद। तो फैमिली उमली देखे के लायक है ना? पूरा पूरा फैमिली के साथ ही देखे के लिए, पूरा फैमिली लइका से लेके बुढ़वा तक के, है ना, मतलब सब लइका लइकी जवान सियान सब के लिए पिक्चर बने। हाँ। और ये हमार माटी के लिए फिल्म है, सिस्टम वर्सेस जंगल के जो लड़ाई है आज छत्तीसगढ़ में बहुत बड़े मुद्दा बन चुके हैं। हाँ। ओकर लिए ये फिल्म है। अब मैं सुने हो थोड़ा हिंदी टाइप के फिल्म। तो जब लेवल ला आप ऊपर उठाओ, हाँ, एकदम माने आर आर नहीं, देखो, होथे का दोस्त, आप ला चाहिए, मोह भी चाहिए और माया भी चाहिए, तो एक साथ समझत हस ना? हाँ, हाँ। भाई, का बोलथे, अगर हमला लेवल ला अप करना है तो चीजें बदलही। हाँ। ठीक है, अब मैं एमा वो ये जो पहली जोकर असन कॉमेडी चलाहूँ कहूँ तो नहीं चले ना। हाँ, जब मैं लेवल ला बढ़ाहूँ तो तुमन ला चाहिए साउथ जैसे फिल्म भी चाहिए और कहीं नहीं वैसे भी होना, तो वैसे में एक कान ला एक तरफ से पकड़बे, दोनों कान ला एक बार में नहीं पकड़ाए ना। हाँ। ऐसे तो बहुत मेहनत करे हमारे डायरेक्टर प्रोड्यूसर सब, हर एक आर्टिस्ट। लोकेशन मन कहाँ के रहिस हे? लोकेशन मन अंबिकापुर के हेबे, तोर ये बालोद में भी शूट होए हेबे, है ना? और अंबिकापुर के आस पूरा सरगुजा क्षेत्र में ज़्यादातर शूट होए। तो हम सुनत हन सर, माने कि और मुंबई में भी एकर जो ट्रेन वाले सीन है, एकर लिए मुंबई गे रिहिस टीम। हाँ। काबर यहाँ नहीं मिले ना ट्रेन। एकदम वीएफएक्स के बहुत यूज होय, ऐसे सुना। बहुत ज्यादा यूज होय, बहुत ज्यादा यूज, ओकरे सेती फिल्म तभे बेहतर बनथे कि ऐसा। हाँ यार, देखो, कम बजट में अगर आप ला जहाँ तक मेहनत हो सके, वहाँ तक मेहनत हो जाए, मतलब, तभो ले कम, छत्तीसगढ़ के हिसाब से बहुत ज्यादा लगे होही एमा? ये 2 करोड़ की फिल्म है। अरे दादा, माने जबरदस्त ही बने पूरा। हाँ, टॉप ना। अउ समस्या ये होगे, अब्बड़ अकन ना, सेंसर में अब्बड़ अकन सीन हर कट गे हवय। अच्छा। ठीक है, ओला फिर मैनेज करके फिर ओकरे सेती हम डेट ला बढ़ाए हैं, 24 से हम 31 में। ठीक है सर, धन्यवाद। धन्यवाद, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हमन ला मिल गे संगवारी हो दीक्षा मैम, जेन ह लगथे आज जान ले दिही तइसे लगथे संगवारी हो, काबर आज बहुत ही खूबसूरत दिखत हे। जय जोहार मैम। जय जोहार, जय छत्तीसगढ़, दर्शक मन बस थोड़ा सा। हीरोइन मैम हा, काजल मैम हा, तो जय जोहार मैम। जय जोहार, मोहन साहू व्लॉग ला अउ आप सब दर्शक मन ला भी जय जोहार। तो मैम, आज आप मन के फिल्म फाइनली रिलीज हो गए। रिलीज हो गए है। हाँ, हमर फिल्म, हाँ, सेंसर बोर्ड में कुछ कुछ 88 कटिंग की वजह से हमर फिल्म रिलीज नहीं हो पाए रहिस, लेकिन अब हमर फिल्म रिलीज हो गए है अउ दर्शक मन के इतना ज्यादा मया दुलार है, बिना प्रीमियर शो कितना खुश होवत हव? हाँ, हमेशा खुश रहिथंव, अभी भी खुश हंव। बलि ला अतेक ज्यादा मया दुलार दिस हे, अब मोर फिल्म, नवा फिल्म जान लेबे का ला एकदम ज्यादा भी माहौल देखेन मैम, पब्लिक मन के पूरा भीड़ लग गे रहिस। मैं आए हंव तब मैं सोचे नहीं रहेंव अतना भीड़ होही। हमन खुद नहीं सोचे रहेन, लेकिन अच्छी बात है कि लोगन मन मया दुलार देथे हमर फिल्म ला, अउ बस अइसने मया दुलार देत रहय। तो मैम, ये फिल्म में आप मन के हीरोइन वाला रोल है कि कुछ बहिनी उनी बने? नहीं, नहीं, हमेशा मैं लीड एक्टर के ही कैरेक्टर प्ले करथंव। जैसे बलि में मोर कैरेक्टर रहिस हे, तीन हीरो के इकलौती हीरोइन रहे हंव, वैसने में सागर के माने आरआरआर कस। हाँ, हाँ, आरआरआर नहीं बोल सकों, लेकिन मजेदार फिल्म है ये। हाँ, जान लेबे का, लक्षित के अपोजिट मोला आप मन देख पाहू। वो पुलिस वाला बने हे तो मैं पुलिस वाली बने हंव, दोनों के मया दुलार अउ माने कुछ अलग एक्टिंग देखे मिले हमन। बिल्कुल, आप जब ये फिल्म ला देखहू या ट्रेलर देखहू, गाना देखहू, लगही मैं आदिवासी हूँ, लेकिन जब फिल्म देख के लोग निकलत हे तो चिल्लात हे दाई मन ह कि ए पुलिस वाली आ ना, फोटो खिंचाबे, तो मजेदार कैरेक्टर है। हाँ, तो मैम, अभी देखत हन ना, आप मन ह लगातार फिल्म बनात हव। जी। एकदम माने साल हमन देखत हन बम्पर फिल्म बनात हव। हाँ, ए साल काजल सोनबेर छा गे हे कदे, है नी? हाँ, हाँ। तो मजेदार फिल्म है। अभी मोर एक ठो अउ फिल्म आने वाला है 4 सितंबर को, मोर मयारू तोर मयारू, जेमे मैं अमलेश के अपोजिट नजर आहूँ। अच्छा। जी। हाँ, तो हाँ, कैरेक्टर माने कि आप मन एमा हिंदी टाइप है, मस्त माने अलग टाइप कुछ फिल्म बनाए हे इस बार। बिल्कुल, बलि भी अलग फिल्म रहिस हे, ये वाले फिल्म भी अलग है, मोर आने वाले फिल्म भी अलग है। मतलब ऑडियंस अगर मोर फिल्म ला जानही तो ये जानही कि काजल सोनबेर जब भी फिल्म करथे, अलग फिल्म करथे, हट के फिल्म करथे। ठीक है मैम। जय जोहार, जय छत्तीसगढ़। पब्लिक मन बर देखे लायक है कि नहीं? देखे लायक है, तभे तो भीड़ है जी। आपेच मन के लायक बने हे। यहाँ के सिस्टम, जो शासन है, ओकर मन के काम, अउ आदिवासी मन के काम, नक्सलाइट मन के काम, वो दोनों बीच के संघर्ष ला दिखाए गे हे। कैसे गांव ला फोड़े के तैयारी करथे, लेकिन अब एमा मेन संदेश ला बताते, मेन संदेश। मेन संदेश यही है कि जल, जंगल, जमीन के रक्षा जो करथे, वो आदिवासी मन ही करथे। ओकरे मन के संस्कृति, हमन शहर में हन तो बस लगत हे कि हमन पेड़ लगा देन, घर में छोटे पेड़ लगा देथन, बस हो जाथे। लेकिन मेन अगर रक्षा के तो आदिवासी मन हे, लेकिन एकर पार्ट 2 अउ आही तो फिर अउ अच्छा समझ में आही। हाँ, ठीक है मैम, जय जोहार। आप मन ह पिक्चर ला देखहू, कमेंट में बताहू कैसे लगिस। त मिलथन संगवारी नेक्स्ट व्लॉग वीडियो में। चैनल में नया हो तो चैनल लाइक सब्सक्राइब कर दू संगवारी हो। जय।